तो जैसे कि जानत हव, टेकारी गांव म पूरा शूटिंग ह हो हे, तो लगभग पूरा गांव के मन पहुंच चुके हे। हाँ। तो आज बात करथन चुके हावे और इतना बड़ा पोस्टर आप मन ला दिखत होही मोहित डारे 2 के। छत्तीसगढ़ के भैया हो सुपरस्टार, तेला तो आप मन जानत हो। आज मैं यहाँ पहुँचे हूँ 3 से 6 बजे के शो मा और आज पब्लिक रिव्यू लेबो। पब्लिक से पूछथन कि पब्लिक ला पिक्चर ह कैसे लगिस, पिक्चर का परिवार के साथ देखे के लायक हे कि नहीं हे, सारा चीज डिस्कस करबो अभी कुछ ही देर मा संगवारी हो। टोपी वाले भैया, एती देख, एती। हाँ भैया, हाँ भैया। का हे मोहि डारे 2 मा? हाँ। मजा आइस? अरे क्या मजा आएगा, देख लिए, क्या पता छूटा। ये तो घूम फिर के आ रहे, मैं बड़ा नाचे में। अरे थोकन बता देता का? अच्छा, बताएंगे सर फिल्म के बारे में? ठीक लगे। ठीक है। एक नंबर रहा यार। अच्छा। गाने भी एक से एक रहे। अच्छा। भैया, आपके चेहरे पे स्माइल भैया, बताएंगे कैसा है मोहि डारे 2? ठीक है। कोई कहे थे कुछ कमी? नहीं, नहीं, कुछ नहीं। डायरेक्टर, प्रोड्यूसर है, लेकिन वो क्या है ना, वो गोली मारता है, उसका दोस्त जो रहता है ना, अच्छा। वो मर जाते, वो बस ठीक नहीं लगे वो। अच्छा। हाँ, नहीं मरना चाहिए था। जो दारू पी के पीता है, वो जो मर जाता है ना, वो उसको ना अच्छा नहीं लगा जब मरा था। 100 में कितना नंबर देंगे? 100 में तो 90 मिल जाएगा। उसको मरा ना तो 10 काट के दे रहा है। अच्छा, हीरो हीरोइन में कोई कमी नजर आया? कोई कमी नहीं है इसमें। बाकी गाना वगैरह में? और लास्ट में जो सीन है ना, जो वो लड़का था, वो लास्ट में सपोर्ट किया ना उसका, वो अच्छा लगा। अच्छा। हाँ। परिवार के साथ देख सकते हैं? नहीं, एक नंबर। अच्छा। कोई, हाँ, लेकिन क्या है, अपना जो मूवी रहता है ना छत्तीसगढ़ का, वो क्या है ना, परिवार के साथ भी देख सकते हैं। अच्छा। बाकी अनर्गल मूवी का तो नहीं बोल सकता हूँ, लेकिन जो अपन छत्तीसगढ़ी जो मूवी रहता है ना, हाँ। उसको आप बिंदास फैमिली के साथ देख सकते हो। पहले के और अब के छत्तीसगढ़ी पिक्चर में कोई सुधार? नहीं, अभी तक से मतलब ना गलत कास्ट जैसे ना कुछ मतलब छेड़खानी जैसे ना अपन छत्तीसगढ़ मूवी, हाँ, बना भी नहीं है। और मैं ये चाहता हूँ कि बने भी मत। हाँ, धन्यवाद भैया। जय जोहार। सबला तीजा पोरा के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे। हाँ। और ये जो प्रभात टाकीज में जो पिक्चर लगे हे मोहि डारे 2, हाँ। करण खान के, करण खान बहुत मतलब लंबा समय के बाद में आए हे, तो बहुत बढ़िया ये पिक्चर हे। अच्छा। और एमा गाना भी एक से एक हे। और एखर स्टोरी हे, सब परिवार देखे के लायक हे। अच्छा। एला तुमन हा प्रभात टाकीज में देखे बर आओ। लेकिन ओला तो दर्शक मन देखा ही। हाँ। मोर दर्शक मन आप मन ला हर वीडियो में देखत रथे, जैसे पब्लिक रिव्यू लेथन त, हाँ। तो आप मन के बात ला भरोसा नहीं करे। अच्छा, भरोसा नहीं करा? हाँ। तो भरोसा यदि नहीं है तो टाकीज में आके स्वयं देखो और भरोसा करो। हाँ। एमा कर्मा गीत भी हे, हाँ। एमा होली के भी गीत हे और एमा छत्तीसगढ़ी भी गीत हे। और दूसरा एमा सबसे बढ़िया जो गीत हे, हाँ। कर्मा के और होली के तो है ही है, एमा सबसे बढ़िया जो गीत हे, बदरा रे, बदरा रे, हवा ल लेके आ, बदरा रे। जतका भी दर्शक खड़े हे, ओखर मन से पूछ ले कि ये पिक्चर अच्छा लगिस के नहीं लगिस। चला, ठीक। हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार आवत हवे, तीजा पोरा के सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे वो। अच्छा, कहाँ ले आए हो आप मन? ये दे दाई ह पिछवाड़ी देती आ। तो जैसे कि जानत हव, टेकारी गांव म पूरा शूटिंग ह हो हे, तो लगभग पूरा गांव के मन पहुंच चुके हे। हाँ। तो आज बात करथन, वैसे आप मन ला पूरा टेकारी गांव म शूटिंग होए, तो कोई सीन वीन में नहीं देखे ना आप मन ला? गे रहे, हम गे रहे हैं बेटा, हम गे रहे हैं। हाँ, बिहाव होइस त चाउर छींचे। अच्छा, ये माता राम हर तेल हरदी चढ़ा दे। अब ये हर हो गे संगवारी हो दूध भात। अब डोकरी दाई, तै मोला ये बता, पिक्चर कब से देखत आत हस छत्तीसगढ़ी पिक्चर? हाँ, छत्तीसगढ़ी पिक्चर ना, पाताल भैरी, मास्टर इंडिया, हाँ। और सब का का हम रईपुर आवन देखे बर बेटा। अच्छा। हमर डोकर, अब्बड़ अकन पहिली पिक्चर ला। अच्छा। हाँ, हम पहिली पिक्चर देखे ला आवन। तो अभी लगभग कै साल बाद? हमन, ये हमर गाम गीत त देखेन बेटा, त ये अभी आए हन। अच्छा। और अभी नहीं आए रहे, नहीं आए हम बेटा। आप मन के गांव में शूटिंग नहीं होतिस त नहीं आतेव का? कहाँ लाते? नहीं आते? हाँ, हमला भेजती त आते, हमला सरपंच भेजे हे। अच्छा। हाँ, और मोर नतनी हे, ये बन्नी नाम की। समझ रहे हो? वैसे तो सियान दिखत हस ए मेर के सब झन ले, हाँ। त मूवी ला लेके देखथन त ऐसे मैसेज का देथे, सामाजिक संदेश जो समाज के पढ़े नहीं हो ना, लिखे नहीं हो बेटा, आँखी में देख लिए। हाँ। अच्छा, जैसे कि पिक्चर तो अच्छा है। हमन देखत हवन छत्तीसगढ़ी पिक्चर में कोई आय बाय सीन नहीं देखे बर मिले, हिंदी पिक्चर हो गए, एमन में रहिथे, तो हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में साफ सुथरा रहिथे। हाँ। मैं ये बोलत हूँ कि समाज ह पूरा पिक्चर ला देखथे, काबर सिनेमा समाज के आय ना। हाँ, हाँ, तो आप मन ला ये लगथे कि परिवार के साथ बैठ के देख सकत हो पिक्चर ला? सकत हो, पूरा हर चीज में देख सकत हो, हाँ, कोई गलत नहीं है। है ना? लव स्टोरी थोड़ी ना है। का है, आजकल गांव के मन भारी भागत है। हाँ, भागत है। बेटा, देख देख के भागत। मस्त है, हमन खुश हो गए। अच्छा, खुश हो गए। डोकरी मन खुश हो गए। जे मन गांव गांव भागत है, ओमन ला का बोलबे दाई? अब का बोलबो, भाग गे भाई, भाग गे। अच्छा। हाँ, का के ऊपर बोलता? अच्छा। तो आप ही मन के गांव में तो शूटिंग होए है। हाँ। तेकरे वजह से देखे आवे लागत है। हाँ। और नहीं हो रहा तो नहीं आता। आते हैं। अच्छा, कब से देखत हो छत्तीसगढ़ी मूवी? कब से देखत हूँ? पिक्चर आप मन देखथव, अच्छा करथव। आज के यूथ ला देखत हो आप मन, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब में रील तो सबो देखथे, 30 सेकंड में अपन जीवन के जो टाइमिंग है ओला तो बहा देथे, लेकिन आप मन यहाँ पे 2.5 घंटा, 3 घंटा समय देथव, तो कोई ना कोई मैसेज तो लेके जात हो पिक्चर ले, तो का मैसेज है पिक्चर ला जो देखत हे ते मन ला का बोलहू? ठीक है, यानी कि उतना भी नहीं, यानी कि सही सही बता। हाँ, वही ज्यादा लव सब नहीं है, यानी कि ठीक है बे। अब मैं नहीं हूँ। अच्छा, आप मन बताओ। तो पानी गिरत हे, 3 से 6 के शो में मैं पहुंचे हूँ और पिक्चर में भैया हो आप मन ला सामाजिक संदेश के साथ साथ जो बतात हवे हमर दाई दीदी भाई बहिनी मन, वो तो आप मन ला देखे बर मिलही। साथ ही आप मन समझ सकत हव, बरसात के मौसम हे, तीजा पोहरा के तिहार भी चलत हवे, तो सब कोई गांव भी जा सकत हवे। तो आप मन ला लगातार रिस्पॉन्स देखे बर मिलत हे, लेकिन समाज ला का मैसेज हे, तेला नी बतात हस दाई, बता न दाई। अच्छा, कुछ सीखथव का फिल्म ला देख के? कुछ सीखे बर मिलथे आप मन ला, आप मन के जीवन में उतारथव? अच्छा, कुछ सीखे बर मिलथे बोलत हव, पिक्चर ला देखथव तो अपन जीवन में जो घटत रथे, वो जीवन में घटथे, तो ओकर से आप मन हल निकाले के कोशिश करथव पिक्चर से? कुछ कुछ। हाँ। जैसे कि ये फिल्म ला देखे हो तो जैसे कुछ कि अभी शराब वाला रहिस हे भैया के, वो शराब वाला में ना कुछ मिलिस हे कि शराब पिया के ओकरे घर जाके उही ल मारिस ना। अच्छा। ओमा बहुत ही मिलिस हे। अच्छा। हाँ। तो वो सीन ला देखे हो आप मन, तो कहीं ना कहीं आप मन भी अपन घर परिवार में रिलेट करे हो कि हाँ, मोरो घर परिवार में ये घटना घटत हे। तो ये पिक्चर ला देखे के बाद आप मन के मानसिकता का बदल जाही? हाँ, थोड़ा बहुत। जो एमा तो दिखाइस हे ना कि कैसे घर में लेके दारू पिया है। हाँ, हाँ। पियइस हे वो, हाँ, मतलब ओकर घर में गिस हे, दारू पियइस हे। और उही ल पिया के, उही ल मारिस हे। अच्छा। हाँ, कि अपन घर में शराबी, मतलब कोई आथे त गिलास नहीं देना है। अच्छा। पानी पिए बर मांगिस वो हा। तो वो हा ना शराब ढार के पीस, तो वो हा जैसे कि शराबी रहिस हे, तो शराब ला लूट के ना खुद पीस हे, तब वो मार दिस, फिर अपन पी लिस हे और मार दिस। अच्छा। अउ आप मन ला बताबो कि पब्लिक रिव्यू का होथे अउ फिल्म म का सामाजिक संदेश हे।